देवाच्या मुखार मनीस एक फकोण हे सोगोट जाणात आयकोन तोरी नको थोडे कित्याक अकमान करून देवाक म्हणटा देवाहून ओडापण संवसारान विचित्र नवलां घडटात ती आमच्या पातकांक लागून मनशाची पातकां जाल्यान चोड जांक सोदता देवाहून ओड देव पळयता स्वर्गार रावून इराकाच्या एका कोनच्या बाबिलोन गांव आसलोलो वज्र्यापणाची खोतोबां आदारून थंयचो लोक जियेतालो तुळवाच्या गोरबान थंयच्या लोकान देवाक पोंग प्लान काडलो इकमत आपली करून उजार पयात वचोंक स्वर्गार टावर बांदूंक सुरू केलो टावर ऑफ बाबिलोन तो बांदताना थंय चोर कितें घडटा रोजगार देव आपले पोदवेन फकत एकेच मिनतेन सगल्यांची भास मुदार कोत्ता कोण कोणाक कितें सांगोंक सोदता तें कोणूच नको जाता आवची थंय तर तुफान घडोन बांदलोलो टावर तो मोडोन आख्खो गांवूच काबार जाता हेच पोरी विलियम बार्नसा दुडवांची पदवी जालेली $1,000,000 मोडून ताणी टायटॅनिक बोट बांदलेली ही बोट देवाच्यानूय बुडोवंक जावची ना खबर संवसाराक सांगलेली पूण पळयात पयल्यात क्रुजिंगाक आदोन ती जलाक मोडोन दर्यान बुडोन गेली Corban boron American म्हणटाले we are the super power पूण पळयात फाटल्या दिसांनी कांय तुफानांनी पावराचो केलो दुवर देवाच्या ऊन वडके दीस जावचो ना मनशान बांदलोलो कंप्युटर संसार जावन आसा देवाचो मनीस एक तुल्लो मातयेचो हे सदांच गोट मोतींतून दवर देवानूच रचलोलो मनीस आयज देवाकूच कोत्ता मानदार आमच्या पातकांक लागोन जेजू क्रिस्ता कुरीस घेवचो पडलो खांदार संवसारान वायट वदरुस्ता येना जावन देवा थंय मागोय आदार केल्ल्या मापान तुका मेवता बावार्थान मागल्यार देव दिता उगडास दोर देव पोदवेदार केल्ल्या मापान तुका मेवता बावार्थान मागल्यार देव दिता उगडास दोर देव पोदवेदार